हुआ 100 रुपए और क्या मिलते हैं? वो 100 रुपए हो गया, ले लो। हाँ? टाइम पास करके क्या कर रहे हो? नहीं तो चलो निकलो, लो। 100 रुपए किलो। 100 रुपए तो समझा रहे तुमको, नाटक कर रहे थे। 100 रुपए किलो कौन सा बिल? 100 रुपए किलो, आधा किलो 100 रुपए हुआ। गाना मत दोबारा पहला बोलते हैं। कितना? 100 रुपए? 100 रुपए? हाँ 100 रुपए किलो। रुपए दिया? दिया, चलो, एक मिनट करो। ये लो, ये लो। आप 2 किलो खाना लिया ना सर? 3 किलो ले लो। 3 किलो 2 रुपए। 500 रुपये 5 किलो खाना। हायेन तो एक व्हिडिओ व्हायरल झाला, कोण तरी काने म्हाका दिसता डबल रेटान विकतात. हायेन सीओक इन्स्ट्रक्शन दिला की तेजे ट्रेड लायसन आहा ते सस्पेंड करचे म्हणून, आणि आम्ही सस्पेंड करतले. आणि बाकीच्या शॉपांक तुम्ही कितें गायडलायन्स म्हटल्यार सपोज इवन भाजीकार्स कोण आहा, भाजीज आमकां अवेलेबल जाता, आमी मेन कोण होलसेलर आहा तांकां सांगला तुम्ही पासीस काढा आणि डोर टू डोर समज तुमचे कडेन कॅपॅसिटी आहा जाल्यार तुम्ही ते आमी पासीस काढून भाजी सप्लाय करपाची.